नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं रंजीव मेहता। इस बेल्लै हिरण नगर डिग्री कालेज दा गेट मेरे पिच्छें, जित्थै लगातार एह् जेह्ड़े डिग्री कालेज दे स्टूडेंट न, एह् प्रोटेस्ट करा दे न। कैंह् करा दे न, केह् गल्ल ऐ? क्योंकि इत्थै सवेरे दे 11:30 बज्जी गे न हून इसलै, और इत्थै लगातार इसलै कालेज जेह्ड़ा 9 बजे लगदा और इत्थै गेट बंद ऐ अंदरा, और एह् इत्थै ञ्याणे जेह्ड़े न, इत्थै नारा ला दे न। गल्ल करने आं इं'दे नै, कैंह् करा दे। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ अमन माथुर ऐ। अच्छा अमन जी, एह् सनाओ कि कैंह् नारे लाए दे और कैंह् गेट बंद ऐ? सर, नारे तां लाने कि वर्दी पाई आना, उ'नें बोलेआ कि वर्दी पाई आना। अच्छा। पूरी में यूनिफार्म पाई दी सर। अच्छा। 9 बजे, मतलब 11 बजे क्लास लगदी, बोलदे कि 9 बजे अंदर आई जाओ, कालेज दे अंदर एंटर होई जाओ। ठीक ऐ। तो 2 घैंटे असें अंदर केह् करना? अच्छा। सर, आना बी उसलै चाहिदा ना जिसलै क्लास लग्गनी। अच्छा। अज्ज बच्चें दा पेपर ऐ, 9 बजे दे बच्चे बाहर ऐ ते 11 बजे पेपर ऐ इं'दा। ते हून इ'नें केह् पेपर देना? मतलब कालेज दा टाइम 9 बजे रक्खे दा उ'नें? हां, 9 बजे रक्खे दा, कदें 9 बजे, कदें 9:30 बजे, कदें 10 बजे। अज्ज 10:20 होई गेआ। कोई टाइम निं ऐ, कोई टाइम निं, कोई कक्ख निं। एह् सिर्फ टाइम टूइम दिखदे, कालेज दा कोई डेवलपमेंट निं करा दे। ग्राउंड कोई निं कालेज, टायलेट सारे गंदे पेदे। अच्छा। ते होर कुछ निं, सिर्फ अपने वास्तै दिखदे, होर कुछ निं ऐ। कांफ्रेंस हाल बना दे अंदर, अंदर कांफ्रेंस हाल बना दे बगैरा बगैरा, मगर बच्चें वास्तै कुछ निं करा दे। एह् आखा दे कि में मसला जि'यां इ'नें सनाया कि स्टूडेंट जेह्ड़े इत्थै प्रोटेस्ट करा दे, एह् आखा दे न कि यूनिफार्म जेह्ड़ी ऐ कालेज प्रशासन ने अनिवार्य कीती दी ऐ, लेकिन अंदर 40 टू 50% बच्चे बगैर यूनिफार्म दे बी गेदे न। 11:30 बज्जी न, इं'दा पेपर ऐ और इ'नेंगी 9 बजे आखदे न कि 9 बजे तक गेट एंटर करियो, नेईं तां ओह्दे बाद असें कुसै एंटर निं करना। एह् होर बी स्टूडेंट न, उं'दे नै गल्ल करने आं जी। केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ कन्नव ऐ। सर, मेरा पेपर हा अज्ज 12:30 बजे। अच्छा। ते सर, में 9 बजे आइयै इद्धर केह् करना सर? अच्छा। सर, एह् कालेज आह्ले ना गै सानूं I card provide कीते दे, ना गै सानूं कोई सुविधा दित्ती इ'नें सर। बेफालतू दी रिस्ट्रिक्शन। यूनिफार्म सर, सारे बच्चे प्रॉपर यूनिफार्म च आ दे आ। केह् यूनिफार्म लाई दी इ'नें? सर, इ'नें ब्लैक पैंट ते व्हाइट शर्ट लाई दी ऐ सर। अच्छा। ते 50% बच्चे आ जेह्ड़े कोई जो उप्पर कोई स्वैटर जां जैकेट कोई कीती दी? सर, इ'नें आखेआ स्वैटर कोई निं, सिर्फ व्हाइट शर्ट ते ब्लैक। कल बोलेआ कि ब्लैक पैंट पाई आओ सिर्फ, उप्पर जेह्ड़ा मर्जी पाई लैओ। असें ते व्हाइट शर्ट बी पाई दी, व्हाइट पैंट बी पाई दी ऐ। अच्छा, अच्छा, मैक्सिमम मुड़े इ'यां गै पाई दी। हां, पाई दी। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ विशाल ऐ सर। मैक्सिमम स्टूडेंट दा सर फिफ्थ सेमेस्टर औंदा, इक इक म्हीना रेही गेदा, उ'नें केह् करना यूनिफार्म? यूनिफार्म दा अच्छा कि आईडी कार्ड लाई देओ। 3 साल होई गे सर, 3 साल होई गे, आईडी कार्ड बी निं दित्ते हाले तक। केह्ड़ी क्लास च तुस पढ़दे ओ? सर, मेरा पंजमां सेमेस्टर, लास्ट सेमेस्टर। अच्छा, लास्ट सेमेस्टर। पेपर कदूं ऐ? पेपर सर मेरे फरवरी म्हीनै। एह् अज्ज कोह्दा पेपर हा? सर, अज्ज साढ़ा इंटरनल असैसमेंट होआ दियां। अच्छा, इंटरनल असैसमेंट ही अज्ज, और कालेज प्रशासन जेह्ड़ा ऐ, अजें तक गेट बंद ऐ। पुलिस इत्थै मौके पर बुलाई दी ऐ, पुलिस बी I दी ऐ, क्योंकि ओह् जेह्ड़ा इत्थै म्हौल ऐ, ओह् इत्थै खराब बी होई सकदा। पुलिस जेह्ड़ा इत्थै आई दी ऐ, बड़े स्टूडेंट लोक इत्थै खज्जल होआ दे, कुछ गर्ल्स स्टूडेंट बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। और में जिसलै इं'दे कन्नै गल्ल करना, केह् नांऽ थुआढ़ा? तानिया थापा। अज्ज कैंह् गेट बंद ऐ और कैंह् प्रोटेस्ट करा दे ओ तुस? गेट बंद, सानूं बोला दे कि 9 बजे आना, जद टाइम मतलब क्लास दा लेट ऐ ते असें लेट आना, पैह्लें आइयै असें इत्थै केह् करना? एह् बोला दे कि आना ही 9 बजे। कालेज कोई 9 बजे प्रेयर बगैरा होंदी नी, मार्निंग असैंबली? कोई मार्निंग असैंबली नहीं होंदी कालेज। अच्छा। सर, मेरी गल्ल सुनो इक मिनट। साढ़ी ना प्रिंसिपल मैम कन्नै बड़ी विनम्र प्रार्थना ऐ कि जिदी क्लास 12 बजे ऐ, ठीक ऐ, उ'न्न इत्थै 9 बजे जां 10 बजे आइयै केह् करना? घर बी कम्म होंदे, ठीक ऐ, कोई अस इन्ने अमीर ते है निं ऐ कि भाई नौकर रक्खे दे होने, है ना? ते असीं चाह्न्ने आं कि इन्ना टाइम नेईं, ठीक ऐ, यूनिफार्म दी गल्ल ऐ ना, ते सारे यूनिफार्म पाई आंदे, बट एह् बी गल्ल होंदी ऐ ना कि टीचरें दी बी ते यूनिफार्म होंदी ऐ, I card सानूं निं, बस्सां साढ़ियां निं चला दियां, जेह्ड़े इन्नी दूर दूर बच्चे आंदे, उ'नें कि'यां आना इन्नी जल्दी? ठीक ऐ, असें उं'दे कन्नै इ'यै प्रार्थना ऐ कि साढ़ी बस्सां चलन। अज्ज जेह्ड़ा प्रोटेस्ट तां करा दे तुस? हां जी, कि लेट कैं आए ऐ? अच्छा, इ'नें गेट बंद कीते दा, एह् अंदरा बंद ऐ जां तुसें कीते दा? नेईं, नेईं, एह् अंदरा बंद ऐ, ताले लग्गे दे, बच्चे इत्थै केईं 10 बजे दे आए दे, 10:20 उप्पर आए दे, इ'नें गेट बंद रक्खे दा। एह् केह् आखदे कि 9 बजे गै आओ? नेईं, इं'दा इ'यै टाइम ऐ कि 9 बजे, जां इत्थै बोर्ड बी लग्गेआ, तुस दिक्खी सकने ओ आपूं बी। हां जी। अच्छा। सर, एह् यूनिफार्म उप्पर ज्यादा फोकस करदे। कालेज दी बस्सां 6-6 म्हीने होई गे बंद पेदे, जदूं दे अस कालेज पढ़ा दे 3 साल होई गे, अदूं दी चलियां तक निं। ते इस यूनिफार्म उप्पर ज्यादा फोकस ऐ। कालेज दी बस्सां ओह् कदें चलियां निं। सिक्योरिटी दी यूनिफार्म निं होंदी। केह्ड़े सिक्योरिटी गार्ड जेह्ड़े इ'यां आंदे, मूंह चुक्की चली जंदे, आई जंदे, चली जंदे, ओह् केह्ड़े सर? सिक्योरिटी गार्ड बी कोई पहचान नहीं है। कोई पहचान। अच्छा, तो तुस एह् केह् आखना चांह्दे? सर, सफाई भी नहीं हो रही है। बोल रहे हैं 9 बजे आओ, जो बच्चे दूर से आते हैं वो कैसे आएंगे? 8 बजे तो गाड़ियाँ चलती है, 8 बजे वो भी लेट लेट, थोड़ी थोड़ी देर लगा के आती हैं। और इतनी जल्दी बोलते हैं कि आओ, फिर गेट बंद कर देते हैं। फिर जाने में भी बोलते हैं, जाने का भी टाइम रखा हुआ है, किसी की जल्दी क्लास हो जाती है, उसको भी टाइम से जाना पड़ता है। यूनिफॉर्म पहनी होती है सबको? चलो। सबने पहनी होती है, यूनिफॉर्म के बिना कौन है? मेरी बात सुनो, हमें कोई प्रोटेस्ट नहीं करना। केह् गल्ल ऐ हून अग्गें? मतलब, असें कोई प्रोटेस्ट नहीं करना, असें कुछ नहीं करना। साढ़ी प्रिंसिपल मैम कन्नै, मतलब, बड़ी प्यार कन्नै प्रार्थना ऐ कि मैम, साढ़े ताईं इन्ना स्ट्रिक्ट रूल मत रक्खो, क्योंकि बच्चे बड़ी दूर दा आंदे न, है ना? ठीक ऐ, एह् स्टूडेंट, कुछ लोकें रिक्वेस्ट बी कीती ऐ कि अस बड़े दूरा दूरा आना होंदा, साढ़े क्लास अगर 11:30, 12 बजे ऐ ते असें सवेरे 9 बजे आइयै इत्थै करना केह् ऐ? लेकिन कालेज प्रशासन ने 9 बजे ओह् गेट बंद करी दित्ते दा, जेह्दे कारण एह् कोई इत्थै 200, 250 स्टूडेंट ऐ जेह्ड़ा हीरानगर गिरधारी लाल डोगरा मैमोरियल डिग्री कालेज दे बाह्र खड़ा ऐ। ते तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी। हून तक इन्ना गै, अग्गें बी तुहानू दसगे। नमस्कार।